पंज कक्कियां दी ओट हेठां शिद्दतां उठे गुरु गोबिंद सिंह जिथों दी ताड़ी मार के मिट्टी ने नक्शा तक्किया लोहे दी नंगी तार दा बत्तियां दे खेमे पुट के अणखां दे चिल्ले चाड़ के गोबिंद ही है साडे आजाद साहां दी लड़ी गोबिंद ही साडी जुबान दा सब तो सच्चा वाक है गोबिंद ही है साडे आजाद साहां दी लड़ी गोबिंद ही साडी जुबान दा सब तो सच्चा वाक है जद भी है आना वक्त ने है सीस लैके बाप दा ताड़े से आह पेंडे आना वाहिगुरू जी का खालसा ते वाहिगुरू जी की फतेह ਸਿੰਘੋ ਹੋਰ ਚੜ੍ਹਦੀ ਕਲਾ ਚੋਂ ਤੇ ਅੱਜ ਦਾ ਜਿਹੜਾ ਵੀਡੀਓ ਹੈ ਇਹ ਬੜਾ ਖਾਸ ਵੀਡੀਓ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਇਸ ਵੀਡੀਓ ਵਿੱਚ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਆਪਣੇ ਨਿੱਜੀ ਸ਼ਾਸਤਰ ਨਾਲ ਪਰਚੇ ਕਰਾਵਾਂਗਾ ਜਾਂ ਅਵਗਤ ਕਰਾਵਾਂਗਾ ਉਹਦੇ ਨਾਲ ਤੇ ਜਿਹੜਾ ਮੇਰਾ ਨਿੱਜੀ ਸ਼ਾਸਤਰ ਹੈ ਜਿਹਨੂੰ ਮੈਂ ਹਰ ਵੇਲੇ ਆਪਣੇ ਅੰਗ ਸੰਗ ਰੱਖਦਾ ਤੇ ਇਹਨੂੰ ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਵਿੱਚ ਕਿਹਾ ਵੀ ਜਾਂਦਾ ਐਵਰੀਡੇ ਕੈਰੀ ਰਾਈਟ ਹਰ ਵੇਲੇ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਕਿਤੇ ਵੀ ਜਾਣਾ ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਸੁਰੱਖਿਆ ਵਾਸਤੇ ਆਪਣੇ ਪਰਿਵਾਰ ਦੀ ਸੁਰੱਖਿਆ ਵਾਸਤੇ ਹਮੇਸ਼ਾ ਇਸ ਨੂੰ ਨਾਲ ਰੱਖਦੇ ਹੋ ਤੇ ਜ਼ਿਆਦਾਤਰ ਜਿਹੜਾ ਨਿੱਜੀ ਸ਼ਾਸਤਰ ਹੈ ਐਵਰੀਡੇ ਕੈਰੀ ਲਈ ਆਪਾਂ ਹੈਂਡਗਨ ਕੈਰੀ ਕਰਦੇ ਹਾਂ ਤੇ ਹੈਂਡਗਨ ਵਿੱਚੋਂ ਰਿਵਾਲਵਰਾਂ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ ਪਿਸਟਲਾਂ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ ਤੇ ਇਹਨਾਂ ਬਾਰੇ ਕੀ ਫਰਕ ਨੇ ਤੇ ਕਿਹੜੀ ਹੈਂਡਗਨ ਸਭ ਤੋਂ ਵਧੀਆ ਇਹਦਾ ਇੱਕ ਅਲੱਗ ਵੀਡੀਓ ਵੀ ਮੈਂ ਬਣਾਇਆ ਉਹ ਵੀਡੀਓ ਜ਼ਰੂਰ ਦੇਖੋ ਇਹ ਵੀਡੀਓ ਦੇਖਣ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਉਹ ਵੀਡੀਓ ਦੇਖੋਗੇ ਜ਼ਿਆਦਾ ਤਾਂ ਇਸ ਵੀਡੀਓ 'ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਜ਼ਿਆਦਾ ਜਾਣਕਾਰੀ ਮਿਲੇਗੀ ਤੇ ਅੱਜ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਆਪਣਾ ਨਿੱਜੀ ਸ਼ਾਸਤਰ ਦਿਖਾਵਾਂਗਾ ਇਹ ਬੜਾ ਖਾਸ ਸ਼ਾਸਤਰ ਹੈ ਮੇਰੇ ਬਹੁਤ ਦਿਲ ਦੇ ਲਾਗੇ ਆ ਕਿਉਂਕਿ ਮੈਂ ਇਹ ਖਾਸ ਕਰਕੇ ਇੱਕ ਪਾਰਟ ਸਭ ਤੋਂ ਵਧੀਆ ਜਿਹੜੇ ਕਸਟਮ ਗਨ ਸਮਿਥ ਨੇ ਉਹਨਾਂ ਤੋਂ ਬਣਵਾਇਆ ਤੇ ਜੇ ਮੈਂ ਥੋੜ੍ਹੀ ਹੋਰ ਦੇਰੀ ਨਾ ਕਰਦੇ ਹੋਏ ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਆਪਣਾ ਨਿੱਜੀ ਸ਼ਾਸਤਰ ਦਿਖਾਉਣਾ ਤੇ ਆਹ ਹੈਗਾ ਜੀ ਮੇਰਾ ਨਿੱਜੀ ਸ਼ਾਸਤਰ ਇਹ ਹੈਗਾ ਗਲੋਕ 19 ਜੇ ਤੁਸੀਂ ਹੁਣ ਆਪਣੀ ਵੀਡੀਓ ਵਿੱਚ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਤੇ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਕਿੰਨੀ ਖੂਬਸੂਰਤ ਚੀਜ਼ ਹੈ ਇਹ ਹਾਂਜੀ ਤੇ ਮੇਰੇ ਖਿਆਲ ਨਾਲ ਨਹੀਂ ਸ਼ਾਇਦ ਤੁਸੀਂ ਇੰਨੀ ਖੂਬਸੂਰਤ ਹੈਂਡਗਨ ਕਿਸੇ ਨੇ ਦੇਖੀ ਹੋਵੇਗੀ ਮੈਂ ਤਾਂ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਤੇ ਮੈਂ ਤਾਂ ਬੜੇ ਪਿਆਰ ਨਾਲ ਬਣਾਈ ਹੈ ਤੇ ਬੜੇ ਪਿਆਰ ਨਾਲ ਇਹਨੂੰ ਰੱਖਦਾ ਤੇ ਗਲੋਕ 19 ਨੂੰ ਜੇ ਤੁਸੀਂ ਨਵੀਂ ਲੈਣੀ ਹੋਵੇ ਮਾਰਕੀਟ ਵਿੱਚੋਂ $500 ਦੀ ਮਿਲ ਜਾਂਦੀ ਆ ਪਰ ਇਹ ਆਲਮੋਸਟ ਮੇਰਾ $3500 ਲੱਗਾ ਤੇ ਕਾਫੀ ਤੇ ਪੈਸਾ ਲੱਗਾ ਤੇ ਇਟਸ ਨਾਟ ਈਜ਼ੀ ਟੂ ਮੇਕ ਅ ਕਸਟਮ ਗਲੋਕ 19 ਆਫ ਦਿਸ ਕੁਆਲਿਟੀ ਤੇ ਤੁਸੀਂ ਦੇਖੋਗੇ ਤਾਂ ਲੋਅਰ ਰਿਸੀਵਰ ਬੜਾ ਵਧੀਆ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਭੂਰੇ ਰੰਗ ਦਾ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਆ ਸਟਿਪਲ ਜੌਬ ਕੀਤਾ ਹੈ ਇਹ ਇੱਕ ਅਲੱਗ ਕੰਪਨੀ ਤੋਂ ਕਰਵਾਇਆ ਇਹਦੀ ਜਿਹੜੀ ਸਲਾਈਡ ਹੈ ਮੈਂ ਅਲੱਗ ਕੰਪਨੀ ਤੋਂ ਖਰੀਦੀ ਆ ਇਹਦਾ ਜਿਹੜਾ ਅੱਗੇ ਬੈਰਲ ਆ ਤੇ ਚੈਂਬਰ ਆ ਇੱਕ ਅਲੱਗ ਕੰਪਨੀ ਦਾ ਆ ਗੋਲਡ ਵਿੱਚ ਹੈ ਇਹਦੇ ਉੱਪਰ ਮੈਂ ਟ੍ਰਿਜੀਕੌਨ ਸਾਈਟ ਵੀ ਲਵਾਈ ਹੈ ਜੋ ਕਿ ਇੱਕ ਆਪਟਿਕ ਵੀ ਹੈਗਾ ਮਕੈਨੀਕਲ ਸਾਈਟਸ ਵੀ ਲੱਗੀਆਂ ਨੇ ਜੇ ਤੁਸੀਂ ਦੇਖੋਗੇ ਅੱਗੇ ਤੇ ਪਿੱਛੇ ਲੇਕਿਨ ਇਹਦੇ ਉੱਪਰ ਮੈਂ ਆਪਟਿਕ ਲਾਇਆ ਰੈਡ ਡਾਟ ਆਪਟਿਕ ਠੀਕ ਹੈ ਜੀ ਤੇ ਇਹਦੇ ਬਾਰੇ ਵੀ ਗੱਲ ਕਰਾਂਗੇ ਤੇ ਇਹਦੇ ਕੀ ਫਾਇਦੇ ਨੁਕਸਾਨ ਨੇ ਤੇ ਇਹ ਜੋ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਆਪਾਂ ਪਹਿਲਾਂ ਇਹਨੂੰ ਸੇਫਟੀ ਚੈੱਕ ਹੈ ਨਾ ਜੀ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਸਾਵਧਾਨੀ ਵਰਤਣੀ ਹਮੇਸ਼ਾ ਕਿਸੇ ਵੀ ਬੰਦੂਕ ਨੂੰ ਜੇ ਤੁਸੀਂ ਹੈਂਡਲ ਕਰਦੇ ਹੋ ਸੇਫਟੀ ਦਾ ਇੱਕੋ ਹੀ ਗੁਰ ਹੈ ਕਿ ਬੰਦੂਕ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਇੱਦਾਂ ਟਰੀਟ ਕਰੋ ਕਿ ਉਹ ਲੋਡਡ ਹੈ ਠੀਕ ਹੈ ਜੀ ਤੇ ਜੇ ਲੋਡਡ ਹੈ ਤਾਂ ਦੇਖੋ ਮੇਰਾ ਟ੍ਰਿਗਰ ਛੱਤ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਤੇ ਪਹਿਲਾਂ ਮੈਨੂੰ ਚੈੱਕ ਕਰਾਂਗੀ ਪੂਰੀ ਖਾਲੀ ਹੈ ਕਿ ਨਹੀਂ ਮੈਂ ਕਿਉਂਕਿ ਮੈਂ ਇਹਨੂੰ ਲੋਡਡ ਟਰੀਟ ਕਰ ਰਿਹਾ ਤਾਂ ਮੈਂ ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਵੀ ਆਪਣੇ ਤੋਂ ਦੂਰ ਰੱਖਿਆ ਜੀ ਤੇ ਆਪਾਂ ਇੱਕ ਵਾਰ ਚੈੱਕ ਕਰ ਲਈਏ ਚੈਂਬਰ ਪੂਰਾ ਖਾਲੀ ਹੈ ਤੁਸੀਂ ਵੀ ਦੇਖ ਲਓ ਠੀਕ ਹੈ ਜੀ ਖਾਲੀ ਤੇ ਆਪਾਂ ਇਹਨੂੰ ਸਲਾਈਡ ਨੂੰ ਬੈਕ ਕਰਕੇ ਲੌਕ ਵੀ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ ਇਹਦੇ ਅੱਗੇ ਇੱਕ ਬਟਨ ਜਿਹਾ ਹੁੰਦਾ ਆ ਜੇ ਤੁਸੀਂ ਉੱਪਰ ਨੂੰ ਸਲਾਈਡ ਕਰਕੇ ਪਿੱਛੇ ਕਰ ਦਿਓ ਤੇ ਉਹ ਲੌਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੁਣ ਕਿਉਂਕਿ ਇਹ ਚੈੱਕ ਦਾ ਖਾਲੀ ਹੈ ਹੁਣ ਆਪਾਂ ਕਿੱਧਰ ਨੂੰ ਇਹਨੂੰ ਮੋੜ ਤੇ ਰੇੜ ਸਕਦੇ ਹਾਂ ਤੇ ਆਹ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਗਲੋਕ 19 ਤੇ ਮੈਂ ਇਹਨੂੰ ਹਰ ਵੇਲੇ ਆਪਣੇ ਨਾਲ ਰੱਖਦਾ ਜਿਵੇਂ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਤੇ ਮੈਂ ਅੱਜ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਦਿਖਾਵਾਂਗਾ ਵੀ ਕਿਹੜੀ ਕੰਪਨੀਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਪਾਰਟ ਲੱਗੇ ਨੇ ਤੇ ਜੇ ਤੁਸੀਂ ਅਸੈਂਬਲ ਕਰਨੀ ਹੈ ਮੇਰੇ ਵੱਲੋਂ ਬਹੁਤ ਮੈਂ ਬੜੀ ਰਿਸਰਚ ਕਰਕੇ ਬੜਾ ਸ਼ੋਧ ਕਰਕੇ ਵੀ ਕਿਹਦਾ ਲੋਅਰ ਸਭ ਤੋਂ ਕੰਮ ਜਿਹਦਾ ਲੋਅਰ ਦਾ ਚੰਗਾ ਆ ਤੇ ਬੈਰਲ ਦਾ ਚੰਗਾ ਮੈਂ ਉਹੀ ਖਰੀਦੇ ਨੇ ਤੇ ਤੁਸੀਂ ਆਪਣਾ ਟਾਈਮ ਬਚਾ ਸਕਦੇ ਹੋ ਜੇ ਤੁਸੀਂ ਕਸਟਮ ਬਣਾਉਣੀ ਹੈ ਜੀ ਤੇ ਆਪਾਂ ਹੁਣ ਸਲਾਈਡ ਨੂੰ ਪੁਸ਼ ਕਰਦੇ ਹਾਂ ਤੇ ਅੱਗੇ ਚਲੇ ਗਿਆ ਰਾਈਟ ਕਿਉਂਕਿ ਐਮਟੀ ਹੈ ਆਪਾਂ ਇੱਕ ਟਰਾਈ ਫਾਇਰ ਕਰ ਲਈਏ ਓਕੇ ਡਨ ਠੀਕ ਹੈ ਜੀ ਹੁਣ ਆਪਾਂ ਇਹਨੂੰ ਖੋਲ ਕੇ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਇੱਕ ਪਾਰਟ ਨਾਲ ਅਵਗਤ ਕਰਾਉਣਾ ਖੋਲ੍ਹਣ ਦਾ ਬੜਾ ਤਰੀਕਾ ਆਸਾਨ ਹੈ ਗਲੋਕ 19 ਦਾ ਹਲਕਾ ਜਿਹਨੂੰ ਪਿੱਛੇ ਨੂੰ ਖਿੱਚੋ ਇਹਦੇ ਥੱਲੇ ਦੋ ਪਲਾਸਟਿਕ ਦੇ ਤੁਹਾਨੂੰ ਆਹ ਨਜ਼ਰ ਆਉਣਗੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਥੱਲੇ ਨੂੰ ਕਰੋ ਤੇ ਬਸ ਫਿਰ ਇੱਕ ਵਾਰ ਥੱਲੇ ਹੋ ਗਏ ਤੇ ਅੱਗੇ ਤੋਂ ਸਲਾਈਡ ਆਪਣੇ ਆਪ ਨਿਕਲ ਜਾਂਦੀ ਹੈ ਹਾਂਜੀ ਦੇਖੋ ਹਲਕਾ ਜਿਹਾ ਪਿੱਛੇ ਕੀਤਾ
प्लास्टिक वाले थले दबे, स्लाइड छड्डी ते इन्हें अगे निकल लेना। पर उस तो पहला क्योंकि अगे आ लगा थ्रैड प्रोटैक्टर है बैरल के अगे लगा, ठीक है जी। इन्हों आप खोल लें और थ्रैडेड बैरल है क्योंकि बैरल के अगे चूड़ी लगी हुई है। ये चूड़ी होंगी है जो तुम सप्रैसर लाना अगे, तो वैसे इसका कोई काम नहीं है। तो आप हम इन्हू खोलते हैं गन नूं, इन्हों हल्का जिहा पिछे किया, थल्ले जे कीते ते बड़े ईजीली ये अच्छा पहले इन्हू फायर करांगे, फिर पिछे करांगे, इन्हू दबांगे, बड़ी आसानी नाल निकलिया वा, आ निकलिया जी, ठीक है जी। तो आ लोअर है, ठीक है। पहला तुहानूं लोअर दिखाउने आ। लोअर तुसीं देखोगे ये हैगा डेंजर आर्मामेंट क्लोज, एक कंपनी है जिहड़ी कि लोअर का काम करती है। सॉरी नॉट डेंजर आर्मामेंट क्लोज, एक होर कंपनी का मैं लिंक मैं तुहानूं दिता होएगा डिस्क्रिप्शन में, जिहड़ी कि ग्लॉक 19 का जिहड़ा स्टैंडर्ड लोअर है ना उन्होंने लैंदी है तो उहदे उत्ते बड़ा कस्टम काम करती है। तो मैं तुहानूं खास गल दसांगा लोअर ते की काम होया। हुण जिहड़ा टैक्नीकली जिहड़ी फायर आर्म हुंदी है अमरीका विच, वो लोअर नूं मन्निया जांदा, इसनूं फायर आर्म नहीं मन्निया जांदा, ना स्लाइड नूं, ना बैरल नूं, ना स्प्रिंग नूं। अलग अलग तुसीं पार्ट खरीद सकदे हो कि फायर आर्म नहीं हैगे। टैक्नीकली ये फायर आर्म है जिहड़ा लोअर है, जिहदे विच थोड़ी ट्रिगर असैंबली आ जाती है, सब कुछ नहीं, ये अंदर ट्रिगर असैंबली लगी है। लोअर है, ट्रिगर भी थोड़ा फायर आर्म नहीं मन्निया टैक्नीकली जिहड़ा खांचा है प्लास्टिक का बनिया हुंदा ग्लॉक 19 का लोअर, ये एक फायर आर्म है। तो ये तुसीं देखोगे कि बड़े छोटे छोटे पार्ट्स ने, ट्रिगर असैंबली एंड ऑल, स्लाइड नूं लॉक कर दी है। ये विचों कुछ मैकेनिज्म ने जिहड़े कि जिहड़ा फायरिंग पिन हुंदा वो स्लाइड के अंदर हुंदा, और फायरिंग पिन नूं रिलीज करता है जो ट्रिगर ट्रूगर नूं दबदे हो। तो ये काम ने, दैट्स वाई तुहानूं नज़र आ रहे लोहे के पार्ट हैं जी। थोड़ा नेड़े तो दिखाउंदा मैं। हुण तुसीं देखोगे जिहड़ा आम लोअर है ना ग्लॉक 19 का, बड़ा प्लेन जेन जा लोअर है, लेकिन ये बड़ी खास काम होए हुए हैं। खास काम ये होए कि जिहड़ी ग्रिप है, आप तुसीं देख रहे हो, ये तो स्टिपल जॉब होया, स्टिपल जॉब नाल ग्रिप बहुत वधिया बनती है, ठीक है जी। ये जिहड़ा मैगजीन वैल है, राइट, तुसीं ध्यान नाल देखोगे ना, हल्का जिहा बाहर नूं कढिया होया, फ्लेयर अप कहंदे नूं, फ्लेयर्ड अप मैगजीन वैल। ध्यान नाल जे तुसीं देखो, देख रहे हो, हल्का जिहा बाहर नूं आया होया, राइट, सीधा नहीं हैगा। ਉਹਦੇ ਕਰਕੇ ਜੇ ਤੁਸੀਂ ਮੈਗਜ਼ੀਨ ਨੂੰ ਰੀਲੋਡ ਕਰਨਾ ਤਾਂ ਵਿੱਚ ਫਸਦੀ ਨਹੀਂ ਮੈਗਜ਼ੀਨ, ਈਜ਼ੀਲੀ ਆਰਾਮ ਨਾਲ ਅੰਦਰ ਚਲੇ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਤੇ ਰਿਸਕ ਜਿਹੜਾ ਕਿ ਰਿਸਕ ਹੁੰਦਾ ਕਿ ਜਦ ਤੁਸੀਂ ਇੱਕਦਮ ਰੀਲੋਡ ਕਰਦੇ ਹੋ ਕਿਤੇ ਗਿਰ ਜਾਵੇ ਮੈਗਜ਼ੀਨ ਕੋਨੇ ਤੇ ਵੱਜ ਕੇ, ਉਹ ਘਟ ਜਾਂਦਾ ਕਿਉਂਕਿ ਇਹ ਬਾਹਰ ਨੂੰ ਨਿਕਲੇ ਹੋਏ ਨੇ, ਇਹਦੇ ਫਲੇਅਰ ਅਪ ਕੀਤਾ ਹੋਇਆ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਤੇ ਦੂਜਾ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਹੋਰ ਦੇਖੋ, ਆ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਆ, ਜਦ ਤੁਸੀਂ ਗਨ ਨੂੰ ਫੜਦੇ ਹੋ, ਇੱਥੇ ਫਿੰਗਰ ਨੂੰ ਰੈਸਟ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਇੱਕ ਏਰੀਆ ਹੈ, ਹਲਕਾ ਜਿਹਾ ਡੂੰਘਾ ਜਿਹਾ ਕਢਾਈ ਜੀ ਕਰਕੇ ਇੱਥੇ ਫਿੰਗਰ ਰੱਖਣ ਵਾਸਤੇ ਰੱਖਿਆ ਹੋਇਆ ਹੈ, ਰਾਈਟ। ਦੂਜਾ ਗਲੌਕ ਵਿੱਚ ਇੱਕ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੁੰਦੀ ਹੈ ਕਿ ਇੱਥੇ ਤੁਸੀਂ ਦੇਖੋ ਨਾ, ਸਟੈਂਡਰਡ ਗਲੌਕ ਸਿੱਧੀ ਹੁੰਦੀ ਇੱਥੇ ਤੋਂ, ਉਹਦੇ ਕਰਕੇ ਜਦ ਤੁਸੀਂ ਇਹਨੂੰ ਫੜਦੇ ਹੋ, ਉਹਨੂੰ ਗਲੌਕ ਨਕਲ ਵੀ ਕਹਿੰਦੇ, ਤੁਹਾਡੀ ਉਂਗਲ ਨੂੰ ਤੰਗ ਕਰਦੀ ਹੈ। ਪਰ ਇਹਨੂੰ ਜੇ ਤੁਸੀਂ ਧਿਆਨ ਨਾਲ ਦੇਖੋਗੇ ਨਾ, ਇੱਕ ਹਲਕੀ ਜਿਹੀ ਕਰਵ ਸੈਂਡ ਕੀਤੀ ਹੋਈ ਹੈ ਥੱਲੇ ਤੋਂ, ਉਹਦੇ ਕਰਕੇ ਜਦੋਂ ਆਪਾਂ ਫੜਦੇ ਹਾਂ ਇਹਨੂੰ ਤਾਂ ਤੁਹਾਡੀ ਉਂਗਲ ਨੂੰ ਤੰਗ ਨਹੀਂ ਕਰਦਾ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਇੱਥੇ ਉਂਗਲ ਰੱਖਣ ਵਾਸਤੇ ਹੈ। ਤੇ ਹੁਣ ਅਸੀਂ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਸਲਾਈਡ ਦੇ ਕਿਹੜੇ ਪਾਰਟ ਨੇ ਜਿਹੜੇ ਮੈਂ ਕਸਟਮ ਮੰਗਵਾਏ ਨੇ। ਪਹਿਲਾਂ ਆਪਾਂ ਇਹਦਾ ਆਹ ਸਪਰਿੰਗ ਕੱਢ ਲੈਂਦੇ। ਜੇ ਸਪਰਿੰਗ ਬਾਹਰ ਆ ਗਿਆ ਤੇ ਆ ਬੈਰਲ ਤੇ ਚੈਂਬਰ ਅਲੱਗ ਹੋ ਜਾਂਦਾ, ਹਾਂਜੀ। ਬਾਕੀ ਸਿਰਫ ਆ ਸਲਾਈਡ ਹੈ ਤੇ ਬੈਰਲ ਐਂਡ ਚੈਂਬਰ ਹੈ। ਪਹਿਲਾਂ ਆਪਾਂ ਸਲਾਈਡ ਨੂੰ ਦੇਖਦੇ ਹਾਂ। ਜਿਹੜੀ ਇਹ ਸਲਾਈਡ ਹੈ, ਇਹ ਜ਼ੈਵ ਟੈਕਨੋਲੋਜੀ ਕਰਕੇ ਕੰਪਨੀ ਹੈ, ਉਹਦੀ ਸਲਾਈਡ ਹੈ। ਜਿਹੜੀ ਜ਼ੈਵ ਇਹਦੇ ਉੱਪਰ ਨਾਮ ਵੀ ਲਿਖਿਆ ਹੋਏਗਾ, ਜ਼ੈਵ ਟੈਕਨੋਲੋਜੀਜ਼, ਹਾਂਜੀ, ਦਿਖ ਰਿਹਾ ਤੁਹਾਨੂੰ, ਓਕੇ। ਤੇ ਆ ਜਿਹੜੀ ਜ਼ੈਵ ਟੈਕਨੋਲੋਜੀ ਦੀ ਸਲਾਈਡ ਹੈ, ਕਸਟਮ ਸਲਾਈਡ ਹੈ। ਇਹ ਸਟੈਂਡਰਡ ਜਿਹੜੀ ਕੰਪਨੀ ਤੋਂ ਇਸ਼ੂ ਕੀਤੀ ਸਲਾਈਡ ਹੈ, ਉਹਨੂੰ ਲੈਂਦੇ ਨੇ ਤੇ ਉਹਨੂੰ ਇਹ ਬੜੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਕਰਦੇ ਨੇ। ਇੱਕ ਤਾਂ ਸਾਈਡ ਤੇ ਆ ਦੇਖੋ ਗ੍ਰਿਪ ਪੈਟਰਨ ਬਣਾਇਆ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਆ ਮਿਲ ਕੀਤੀ ਹੋਈ ਹੈ ਸਲਾਈਡ, ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਮੋਰੀਆਂ ਕੀਤੀਆਂ ਨੇ। ਇਹ ਮੋਰੀਆਂ ਦਾ ਫਾਇਦਾ ਇਹ ਹੈ ਕਿ ਸਲਾਈਡ ਦਾ ਥੋੜਾ ਵਜਨ ਘਟ ਜਾਂਦਾ। ਜਦੋਂ ਸਲਾਈਡ ਦਾ ਥੋੜਾ ਵਜਨ ਘਟ ਜਾਂਦਾ ਤਾਂ ਉਹਦੇ ਨਾਲ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਕਿ ਰੀਕੋਇਲ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਘਟ ਜਾਂਦਾ, ਤੇ ਪਿੱਛੇ ਨੂੰ ਆਉਂਦੀ ਸਲਾਈਡ ਤੇ ਜਿੰਨੀ ਫਲਿਪ ਹੁੰਦੀ ਤੁਹਾਡੀ ਗਨ ਸ਼ੂਟ ਕਰਦੇ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਘਟ ਜਾਂਦਾ, ਹਾਂਜੀ। ਤੇ ਬੜੀ ਪਿਆਰ ਨਾਲ ਦੇਖੋ, ਇਹਦਾ ਡਿਜ਼ਾਈਨ ਮੈਨੂੰ ਬਹੁਤ ਪਿਆਰਾ ਲੱਗਿਆ ਸੀ ਕਿਉਂਕਿ ਸਕੁਏਰਿਸ਼ ਜੇ ਇਹਦੇ 'ਚ ਕੱਟੇ ਹੋਏ ਨੇ, ਤੇ ਉਸ ਕਰਕੇ ਮੈਨੂੰ ਬੜੀ ਪਿਆਰੀ ਲੱਗੀ। ਇਹਦੇ ਕਾਫੀ ਮਹਿੰਗੀ ਪੈ ਜਾਂਦੀ ਤੁਹਾਨੂੰ ਜ਼ੈਵ ਟੈਕਨੋਲੋਜੀ ਦੀ ਕਸਟਮ ਸਲਾਈਡ ਲੈਣੀ, ਪਰ ਇਹਦੇ 'ਚ ਕੰਮ ਇਹਨਾਂ ਦਾ ਕੁਆਲਿਟੀ ਜੋ ਕੀਤੀ ਹੋਈ ਹੈ, ਕਾਰੀਗਰੀ ਬਹੁਤ ਵਧੀਆ। ਹੁਣ ਜੇ ਅਸਲ 'ਚ ਤੁਸੀਂ ਕਾਰੀਗਰੀ ਪੁੱਛੋਗੇ ਮੈਨੂੰ, ਤਾਂ ਦੁਨੀਆ ਸਭ ਤੋਂ ਵਧੀਆ ਕਸਟਮ ਸਲਾਈਡਾਂ ਤਾਂ ਬਣਦੀਆਂ ਨੇ ਜੀ ਪਾਕਿਸਤਾਨ 'ਚ, ਹਾਂਜੀ। ਤੇ ਚਲੋ ਅਮਰੀਕਾ 'ਚ ਅਸੀਂ ਰਹਿੰਦੇ ਹਾਂ, ਅਸੀਂ ਖੁਸ਼ਕਿਸਮਤ ਹਾਂ ਕਿ ਸਾਨੂੰ ਇਹ ਆਜ਼ਾਦੀਆਂ ਨੇ। ਪਾਕਿਸਤਾਨ 'ਚ ਵੀ ਆਜ਼ਾਦੀਆਂ ਨੇ, ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਤਾਂ ਚਲੋ ਗੁਲਾਮੀ ਹੈ ਜੋ ਵੀ ਕਹਿ ਲਓ। ਤੇ ਉੱਥੇ ਬੜੇ ਕਾਰੀਗਰ ਮਿਲਣਗੇ ਤੁਹਾਨੂੰ। ਕੁਛ ਕਈ ਲੋਕ ਜਿਹੜੇ ਕਿ ਜਿਹਨਾਂ ਕੋਲ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਪੈਸਾ ਜ਼ਿਆਦਾ ਆ, ਉਹ ਆਪਣੀ ਸਲਾਈਡਾਂ ਉੱਥੇ ਭੇਜਦੇ ਨੇ
शिप करते हैं। तो उत्थे बड़े कारीगर मिल जाते हैं कुछ खास शहरों में जिहड़े कि इहदे उपर कस्टम कारीगरी करनगे कढ़ाई, तो वो फिर खूबसूरत नूं बना लैणगे अलग अलग नूं डिज़ाइन बना के। ते मैं तो स्टैंडर्ड मिल की है, मशीन नाल मिल हुई है, तो लेकिन हत्थ नाल जिहड़ी मिल की हुंदी है उहदा प्राइस बहुत वध जाता। तो पाकिस्तान च वड्डी इंडस्ट्री है एक हत्थ नाल मिल करन दा डिज़ाइन बनाउण दा, लोग बड़े शेर चीते जे बहुत कुछ डिज़ाइन बना लैंदे ने इहदे उपर। तो मेरा भी एक प्लान है जब थोड़े पैसे इकट्ठे होणगे एक वधिया जी मैं बंदूक उत्थे भेजांगा कारीगरी कराउण वास्ते। तो उहदे उपर आ देखो तुसीं रेड डॉट ऑप्टिक लगी है। ये जी रेड डॉट ऑप्टिक है ना, ये बड़ी ट्रिजिकॉन RMR की मैं लवाई है, ये सब तो बेस्ट रेड डॉट ऑप्टिक है। रेड डॉट जी ऑप्टिक्स इहदे उपर लगदियां ने, इहदे विच एक ना लाल बिंदु नज़र आता जिहड़ा तुसीं टारगेट ते रख के शूट करोगे तो गोली उत्थे वजदी है। ये अलग लेना पैंदा ते इहदे उपर लाउणा पैंदा। तो उहदे लई तुहाडी जिहड़ी स्लाइड है भी तुहानूं इहो जी लैनी चाहिए जिहड़ी कि पहले ही तैयार होवे ऑप्टिक लैण वास्ते। हर स्लाइड के उत्ते ऑप्टिक नहीं लगता, स्लाइड दे विच थोड़ा कम होना हुंदा जिस तो बाद ऑप्टिक इहदे उपर लगता। तो ऑप्टिक्स बारे तो पूरा एक अलग वीडियो मैं बनावांगा क्योंकि एक बड़ा टॉपिक है कि ऑप्टिक लाना कि नहीं। ये उपर मैं लाया RMR ट्रिजिकॉन दा ऑप्टिक जिहड़ा कि सब तो बेस्ट ऑप्टिक मन्निया जाता। ठीक है जी। तो आ देखो जी थोड़ी बैरल एंड चैंबर, बैरल तो चैंबर हैंडगन का कंबाइन होंदा। देखो पिछे मोरी फायर होया तो थोड़ा बरूद नज़र आ रहा है। ठीक है जी। तो अगे थ्रैडेड बैरल आके अगे सप्रैसर जे लाना तुसीं। तो आ थोड़ा स्प्रिंग असैंबली है। तो हुण आपां इहनूं ला लैंदे दोबारा इकट्ठा कर लैंदे, बड़ा ईजी है इहनूं इकट्ठा करना। हाँ जी। तो कोई इहदे च वड्डा काम नहीं। आ बैरल लाया, बैरल लग गया, पुट्ठा लग गया सॉरी। इहदे उपर स्प्रिंग लग जांदा। ठीक है जी, स्प्रिंग लग गया। तो कुछ भी नहीं करना, इनू स्लाइड नूं इहदे उपर तुसीं तो ग्रूव से देख रहे हो, इत्थे हल्के जिहे ना ग्रूव बने हुए हैं। ये ध्यान नाल तुसीं देखोगे आ ग्रूव दे नाल मैच करके स्लाइड नूं चढ़ाउणा। लगी देख रहे थे, ये आ गया। एक बार पीछे खिंच देना, लॉक हो गई। क्योंकि आप पहला चेक कर लिए खाली है, खाली है तो यू कैन ट्राई फायर। ओके जी। तो इनू हुण पिछे लॉक कर लेंगे स्लाइड नूं सेव करने वास्ते। तो हो गई सेव। ठीक है जी। सब तो सेफ पोजीशन है हैंडगन की। तो इहदा जिहड़ा मैं ZEF टेक्नोलॉजीज़ का की कहते ने अपनी स्लाइड है, तो डेंजर आर्मामेंट क्लोज का बैरल है, तुहानूं मिल जाएगा अराउंड $300-400 का। तो आ जिहड़ा लोअर है मैं किहड़ी कंपनी तो बनाया है मैं तुहानूं लिंक च दे दांगा। तो RMR ट्रिजिकॉन स्लाइड है जी, मेरा बहुत प्यारा शस्त्र हर वेले मेरे नाल रहिंदा। तो इहदे करके जी असीं है शस्त्रां करके, तो मेरी सुरक्षा करदा, मेरे परिवार की सुरक्षा करदा। तो उस करके मैं तुहाडे नाल वीडियो शेयर किया। तो जे थानू भी कितनी खूबसूरत चीज़ है जी, तुसीं भी अपने बनवाओ। जे थानू शास्त्रां नाल एक सिख नूं तां है हुंदा ही हर सिख नूं शास्त्रां नाल प्रेम। तो जिहड़ा निजी शास्त्र हुंदा उहदे च बंदा थोड़े पैसे प्यार नाल बनाउंदा, थोड़े पैसे भी ज़्यादा लाउंदा। ठीक है जी। तो उस करके मैं बनाया है। तो हो सकदा आस करदा थानू पसंद आया होवे। तो उस हिसाब नाल फिर वाहिगुरू जी का खालसा ते वाहिगुरू जी की फतेह। खसमे खलकत मर्द अगमड़ा ओ आ गया। उड़दियां पंज कक्कियां दी ओट हेठां शिद्दतां उठे गुरु गोबिंद सिंह जिथों दी ताड़ी मार के। मिट्टी ने नक्शा तक्किया लोहे दी नंगी तार दा, बदियां दे खेमे पुट के अणखां दे चिल्ले चाड़ के। गोबिंद ही है साडे आया आजाद साहां दी लड़ी, गोबिंद ही साडी जुबान दा सब तो सुच्चा वाक है। गोबिंद ही है साडे आया आजाद साहां दी लड़ी, गोबिंद ही साडी जुबान दा सब तो सुच्चा वाक है।
जद भी है